जानते हो भैया लोग, हाँ 25 तारीख के क्रिसमस डे रहे, तो क्रिसमस डे के दिन हमन के कंपनी गिफ्ट दे लेबा जानला। तो गिफ्ट का दे लेबा, एक जनी हमारे दोस्त बाटे उनके मिलल बा, हमें नहीं मिलल बा। तो आवा हम तुम्हें गिफ्ट दिखावत है या उनके खुशी दिखावत है जानला। देखो कितना खुश बाटे, लागता कि पूरा जनत इनके मिल गई बा जानला। हैं तो आवा ओपन कइल जा, देखल जा का बा। तो चलो ठीक बा लोग, देखा का ई बा। तो का हाल बा भाई लोग, हम है दीपक गुप्ता। तो आज एकरा के अनबॉक्सिंग करता नहीं, बुझाता कि घड़ी उड़ी बा ठीक लो। तो हमारे वीडियो में आइल बड़ा लो तो चैनल के सब्सक्राइब कर दिए लो और बेल आइकन दबा दिए लो। अभी वीडियो 2-3 महीना से हम कंटिन्यू ना डालत रहनी है, अब कंटिन्यू डाला वाला बन। तो चल तनी एकरा के खोल ले, देखा तनी का बा में। बहुत खुश बाटे भाई हमारा आज। ओहो घड़ी हवे लेकिन इ तो जैकेट मिल गइल बाबू के। जैकेट मिलल बा, हई पहले मिलल रहा टोपी। तो टोपी तो 2 महीने से वीडियो बनावत नहीं पर। अब बाकी वीडियो अच्छा लागल है तो चैनल को सब्सक्राइब करिए यार। अब कंटिन्यू दुबई के वीडियो बनावे वाला बानी, दुबई में घूम। तो देखला भैया लोग, ये कुल मिलल बा। बाकी री जैकेट हमरा में होई नहीं ठीक नु, तब पेनिया नहीं है हमरा देश से वन साइज भाई जैकेट। अरे तो का करबा, अरे के लइका दे ये बनावे के पड़ी ना तबे ना होई। जैकेट हमरा में होई नहीं तो ई जैकेट पेनिया नहीं है मिलल बा हमरा सधैया नहीं है ठीक नु। बाकी वीडियो अच्छा लागल हो, कंटिन्यू एकदम दुबई के वीडियो बनी, धाकड़ धाकड़ वीडियो तारा लोग के लोकेशन दियाई। ओकरा बाद से तब तक के लिए बाय।